मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज गोवर्धन पूजा है। अपने सभे के गोवर्धन पूजा के बधाई। कल दिवाली के दिन घर घर में लोग कैलन लक्ष्मी माता के पूजा। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी केदारनाथ धाम यात्रा पर गेलन। ई चौथा मर्तबा है जब वो केदारनाथ पहुंचलन। केदारनाथ में आदि शंकराचार्य के समाधि स्थल के करतन लोकार्पण, साथे साथे आदि शंकराचार्य के 12 फीट उचगर मूर्ति के करतन अनावरण। दिवाली में होयल आतिशबाजी से दिल्ली में प्रदूषण के स्तर बढ़ल, सांस के रोगी के हो रहा है तकलीफ। दिवाली के आतिशबाजी से देश में कैकन जगह पर लगल आग। प्रधानमंत्री नौ केरा में जवान के साथे मनौलन दिवाली, वो जवान सभे के दिलन श्रद्धांजलि। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 12,885 तक पहुंच गया। पिछलका 24 घंटा में 461 आदमी के कोरोना से मौत के भी है खबर। डीजल पेट्रोल के दाम में कटौती से खुश नहत हरियाणा और पंजाब के किसान। ईडी महाराष्ट्र के पूर्व गृह मंत्री देशमुख से आज करत पूछताछ। बिहार के बेतिया में 13 गो और गोपालगंज में 10 गो आदमी के मौत जहरीला दारू पिए से हो गया। भारत के साथे साथे दुनिया भर में मनावल गेल दिवाली के त्योहार, छोड़ल गेल पटाखा। अमेरिका के वर्ल्ड ट्रेड सेंटर पर दिवाली के कैल गेल प्रदर्शन। अटारी बॉर्डर पर पाकिस्तानी सेना भारतीय सेना के दिलन दिवाली के बधाई। आज गया जी के विष्णुपद मंदिर में भगवान के लगावल जाए 56 भोग। ई बच्छर दिवाली के मौका पर लोग पटाखा औ साल से कम छोड़लन। छठा चरण के चुनाव जे शेरघाटी, आमस और बोध गया में होए, ओकर वोट के गिनती परब त्योहार के चलते 13 तारीख के करावल जाए। और अब कुछ खेल के समाचार। T20 world cup में कल ऑस्ट्रेलिया बांग्लादेश के 8 विकेट से हरौलक त श्रीलंका वेस्ट इंडीज के 20 रन से हरौलक। आज भारत के मुकाबला स्कॉटलैंड से होए त दूसरा दने न्यूजीलैंड के मुकाबला नामीबिया से होत। जहां तक मौसम का सवाल है, ठंडा दिन पर दिन बढ़ित है। ठंडा से बचते, कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। जौन उम्र 18 बच्चा से ऊपरे है तब कोरोना के वैक्सीन जरूर लेते। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।